ए राजा जी रउआ अबो से घरे आ जाए। हमरा रुपया पैसा ना चाहिए ना हमरा सोना चांदी भी ना चाहिए। हाँ रउआ हमरा आँखी के सोझा रहे हमर कुल सिंगार पूरा बहे राजा चुप चुप चुप। आधा घंटा से जन्नी चुनू बाबा, आधा घंटा से हवा पहले भी आ जाए खियाए लोर पहुंचो। मीठ बोल के बुलाओ, मीठ बोल। ए राजा जी देखी ना गर्मी के दिन बा रउआ घरे आयल रहती छत पर सुतती जा मच्छरदानी में, लेकिन रउआ के तो हमार कोनो हाले पता नहीं खेलेवे के। ए राजा जी हमारा से उम्मीद मत करो, पुरानका प्लास्टर देखले रहो कि ना ना गोड़वा में बांस के पट्टी बांध के टाइट कर दिया है मोइबो करब कमाची हुए भाई। मीठ बोला, मीठ बोला। ए राजा जी रउआ गौना करा के जाके बाहरा में बस गई, रउआ गौना करा के जाके बाहरा में बस गई ना जाने केकरा नजरिया में धस गई। कवन मजा नहीं खे रोआ ऐसन खोआ में, कवन मजा नहीं खे रोआ ऐसन खोआ में, ना जाने कौना सौतीनिया के बाह में जाके फंस गई। घाघा बाजार हो, गाना बजा रहा अरे आ ही पान जल रहे हैं सनु अंगूरों मोर खेबर कर सके ब्याजी हम जीव चल रहुए में नाचो में करबाद हमारा सन्यास ले ले। अब तू हो ऐसा ने मत बोल जे। अरे भाई जानी से अलग ही आई, सबसे अलग ही आई। अरे माई रे माई पुराने याद ताजा मत कर, घर चल जा मैं हम कहने की नाच बता परछाव ना तो चल जाते खाली। बोलो बोलो बोला बोला। कह बोल मुआ के याद में करना हर तर तोन बता। हेलो हेलो ए राजा जी का हो? आवाज जाता जी? हाँ हाँ आवता आवता कह। जब एने से जाता तो ने से आवतो होई कोनो अस्थिर हो जाए थोड़े आवाज बजा के। ए राजा जी हाँ गोड़ छुके गोड़ लागतनी हाँ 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 तू कुछू छुला, कुछू छुला। रउआ हमरा से शादी क के हमरा के घर में अकेला छोड़ के चल गइल बानी कुछ पैसा खातिर कमाए। रउआ हमरा दिल के अरमान नहीं बुझल। रउआ के बाहर गइले 4 साल हो गइल बा, रउआ घरे आवे का नामो नहीं खिले। ए राजा जी रउआ अपना मुंह से बताई रउआ हमरे से परेशान हो गइल बानी या कौना सौतीन के फेरा में बानी? एगो सौतीनो एगो तहर सौतीनो रहे तो ओकरा जामले नहीं खे।